घर वापस पहुंचे। He's very generous, really. हमेशा बड़े गिविंग हैंड पे रहते हैं, चाहे वो फैमिली हो या एक्सटर्नल पार्टीज़ हो। कभी कभी मुझे लगता है कि समटाइम्स वो जो है कभी ऑल्सो टर्न्स इनटू अ डिसएडवांटेज, लेकिन ये इनकी है। और दूसरा ऑफ कोर्स ये है कि इन्होंने बड़ी अच्छी वैल्यूज़ सिखाई हैं मुझे, मेरे रोल मॉडल रहे। इन्होंने जिस तरह हार्ड वर्क की, स्ट्रगल की है, वो एक बहुत बड़ी एग्जांपल मेरे लिए भी है और होपफुली बच्चों के लिए भी आगे। मैंने अपनी ज़िंदगी में दीन और दुनिया का इतना खूबसूरत कॉम्बिनेशन देखा ही नहीं। इन्होंने दीन को भी अपने साथ, दुनिया के साथ इक्वली साथ साथ रखा है। अगर रात के 1 बजे भी आते हैं तो ये पहले अपनी नमाज, उसके बाद 2 घंटे भी अगर इनको तस्बीह करनी पड़ती है तो वो करके फिर उसके बाद 3 बज जाते हैं, फिर उसके बाद ये बेड पे आते हैं। आपकी शादी अरेंज थी? बिल्कुल अरेंज थी। या लव मैरिज थी? अरेंज थी। अच्छा। लव बाद में हुआ। लड़ाई तो होती होगी, किन बातों पर होती है? बहुत ज़्यादा बात करना तो लोगों की उसमें बातों में आ जाते हैं, या बहुत गुडनेस है इनके अंदर तो लोग फ़ायदा उठा लेते हैं। इनके पास ये चाहता है कि हर कोई गार्ड इनके पास हो जो उनको थोड़ा सा पुश भी कर सके, पुश बैक कर सके इनको। पैसे ज़्यादा खर्च देते हैं या क्या करते हैं? पैसे भी बहुत ज़्यादा खर्च कर देते हैं, और दूसरी बात ये कि ओपिनियन अपनी थोड़ी सी वो कर लेते हैं, बदल लेते हैं थोड़ी सी लोगों से सुन थोड़ी सी। तो इसलिए तो मेरा दिल चाहता है कि मैं सारा वक्त इनके साथ रहूं। तो आप पास रहे तो फिर ठीक रहते हैं? मैं पास हूँ तो मैं लेकिन माशाल्लाह तो बहुत बड़ी एग्जाम्पल है, बहुत बड़ी एग्जाम्पल है। और मेरी ज़िंदगी बिल्कुल इसी तरह गुजरी है कि इनके इंतज़ार में, और बहुत ज़्यादा दुआओं के लिए, इनके लिए दुआएं करते हुए। और अब मेरा जो बिल्कुल आखिरी वक्त है तो वो मैं उमर के लिए सारा वक्त दुआ करती हूँ और इसका इंतज़ार करती हूँ, और उमर को किरण को देखती हूँ कि अब मेरी जगह पे किरण ने संभाल ली है कुर्सी। और आई एम वेरी हैप्पी, वेरी सेटिस्फाइड कि किरण माशाल्लाह बहुत बड़ा रोल इसमें अदा कर रही है। जिस कही थी दैट्स ट्रू। कभी भी मुझे महसूस नहीं हुआ कि इन लॉज वाला, हमेशा अम्मी अबू जैसा प्यार, हमेशा पापा ने तो इतना ज़्यादा, और मम्मी भी हमेशा दुआएं देती हैं, ऑलवेज फील एट होम। लेकिन कंपैटिबिलिटी में तो प्रॉब्लम होगा कि ये यहाँ पे पले बड़े हैं, बाहर तालीम हासिल की, आपने पाकिस्तान से आई हैं, तो एक थोड़ा बहुत गैप होता है। इतना ज़्यादा नहीं, क्योंकि मेरे अम्मी अबू ने भी काफ़ी हमारी लिबरल अपब्रिंगिंग की थी, तो इस वजह से कभी ऐसा महसूस इतना ज़्यादा गैप नहीं हुआ, बिकॉज वी ट्रैवल्ड अ लॉट, बहुत ज़्यादा जगहों पे जाके एक्सपोजर काफ़ी था, सो इट वाज इजी टू अडैप्ट। हाँ जी, मैंने लंदन में भी तो कोर्सेज किए हुए, स्विट्ज़रलैंड में भी, सो मुझे एक्सपोजर काफ़ी था, तो इट वाज इजी टू अडैप्ट। He earns a lot of money. And spends on you or not? Yeah. What he gives you in gifts? Video games, like ब्रांडेड गुड्स। loves me a lot, guides me a lot, and gives me the things that I want. घर पर इशाइये में सफ़ीर पाकिस्तान हर एक्सीलेंसी रुखसाना अफजाल, उर्दन में सिंगापुर के सफ़ीर बिजनेसमैन अब्दुल लतीफ़ सिद्दीकी और सिंगापुर में मुकीम नामवर पाकिस्तानी शख्सियात मौजूद थीं। इशाइये में ज़्यादातर देसी डिशेस थीं, पालक गोश्त, मटन कोरमा, बारबेक्यू, बिरयानी और गुलाब जामुन मेन्यू में शामिल थे। हुकूमत पाकिस्तान ने हाल ही में आपको सितारा इम्तियाज़ के एजाज़ से नवाजा है। क्या आप मुतमिन हैं कि हुकूमत और पाकिस्तानियों ने आपकी खिदमात का सही तौर पर एतराफ़ कर लिया है? पाकिस्तान के लिए जो हम कर सकते हैं यहाँ बैठ के, वो हम दिन रात करते हैं, लेकिन मैं समझता हूँ कि ये एटलीस्ट यहाँ बैठे हुए जो पिछले एम्बेसडर थे, मेरे ख़्याल में उन्होंने रिकमेंडेशन भेजी थी कि जी ये पाकिस्तान के लिए बड़ा काम करते हैं, हर फंक्शन को हमारे स्पॉन्सर करते हैं
اور پاکستان کی بڑے سپورٹ کرتے ہیں، تو اس لیے آئی ایم اسیومنگ کہ یہ اس لیے انہوں نے دیا ہے۔ توقع تھی کہ وزیر اعظم عمران خان کے برسر اقتدار آنے کے بعد بیرون ملک آباد پاکستانی سرمایہ کاری کریں گے، مگر ایسا ہو نہ سکا، کیا وجہ ہے؟ دیکھیے اس میں سمجھتا ہوں کہ کئی سارے فیکٹرز ہیں۔ پیپل ہیو دس ہول ورڈ ٹو انویسٹ، انویسٹرز لک ایٹ کہ جی کہاں پہ میں پیسہ بنا سکتا ہوں، اگر میں کوئی رسک لے رہا ہوں تو ویئر آئی ایم ٹیکنگ دا منیمم رسک۔ پاکستان میں پیپل سی دیٹ دا رسک فیکٹر از ویری ہائی because the lack of continuity of policies, because of lack of clarity on taxation, business environment، اور جو hassle ہے پاکستان میں to set up things and to get things going. تو we need to look at all these things and these are not difficult things. تو اس کے لیے we need to work on this front. We need to make sure، دیکھیں جب گورنمنٹ چینج ہوتی ہے تو پالیسی چینج ہو جاتی ہے۔ سنگاپور میں آپ دیکھیں گے پچھلے 50 سال میں سنگاپور کی زندگی میں دیر آر نو irrespective of who the prime minister is, economic policy would not change. People can bet on Singapore. پاکستان کی آپ پالیسی پہ بیٹ کر سکتے ہیں؟ I would say no. کیونکہ یہ نہیں پتا کہ کل کو پالیسی چینج ہو جائے، اوور نائٹ چیزیں چینج ہو جاتی ہیں۔ تو انسرٹینٹی جو ہے یہ انویسٹرز کے لیے سب سے بڑی رکاوٹ ہے۔ They have to make sure کہ economic policies are continuous and they would not change and people can rely, making taxation simpler and lower. کیا پاکستان میں ٹیکس کی شرح سنگاپور سے زیادہ ہے؟ کتنی زیادہ ہے؟ کیا تقابل ہے؟ دیکھیں پاکستان میں ٹیکس از کوائٹ ہائی compared to the services they provide. دیکھیں سنگاپور میں ہاف ہے ریٹ، ہائیسٹ پرسنل ٹیکس از 20%. تو it just doesn't match. اور یہاں پہ ہر فیسیلٹی موجود ہے، تو وی نیڈ ٹو میک بزنس وائبل۔ پاکستان میں آپ کو اٹریکٹ کرنے کے لیے یو ہیو ٹو لک ایٹ آل دس کہ جی ہم فارن انویسٹرز کو کیا فیسیلٹی دیں وچ ول میک پاکستان این اٹریکٹیو ڈیسٹینیشن۔ ماشاء اللہ، اللہ تعالیٰ نے آپ کو جتنی سوچا بھی نہ ہوگا اتنی دولت دی، وسائل دیے، مرتبہ دے دیا، پھر بھی کوئی نہ کوئی ایسی خواہش تو ضرور ہوتی ہے جو پوری نہ ہو سکی ہو۔ گڈ کویشچن۔ دیکھیں میں نے کبھی زندگی میں یہ نہیں سوچا کہ پیسہ کتنا آیا یا نہیں آیا۔ ایک چیز میں چاہتا ہوں پاکستان میں کرنے لوگوں کے لیے، وہ یہ ہے کہ ایجوکیشن کے لیے کوئی فنڈ، جو غریب لوگ ہیں ان کے بچوں کے لیے، دے آر ویری برائٹ پیپل، کہ ان کو ایجوکیشن کی وہ ملے۔ دوسری چیز ہے مدرسوں کے لیے۔ میں سمجھتا ہوں کہ اگر مدرسوں میں ہمارے سوائے in addition to religious education اگر ساتھ یہ ورلڈلی ایجوکیشن بھی شروع کر دیں تو جو بچے وہاں پہ آتے ہیں اگر ان کو آپ انگلش، میتھس، سائنس یہ بھی ساتھ ساتھ پڑھائیں، قرآن بھی حفظ کرائیں لیکن یہ چیزیں بھی کرائیں، تاکہ جب وہ وہاں سے فارغ ہوں تو ان کے پاس روزی کمانے کا ایک ذریعہ ہو۔ اب وہ ہوتا ہے بیچارے سوائے اس کے کہ ملا بن جائیں یا حافظ بن جائیں، کتنے حافظ پاکستان میں استعمال ہو سکتے ہیں یا ملا؟ تو ان کے ہمیں چاہیے کہ ہم اس کو کریکولم کو چینج کریں۔ دس از ون تھنگ ویئر آئی وانٹ ٹو ڈو سم کنٹریبیوشن۔